कावड़ी षट्शतिलर्म कावड़म सिंदुरंग पुष्पे पुष्पे महापुष्पे पुष्पे शुद्धतम ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम तद विष्णु परम पदम सदा पश्यन्ति चूराय दीवीवं चक्षुराजदम ओम अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगत विपा जल षडे पुंडरीकाक्षं सवाज्ञाने तरं सिद्धि ओम विष्णु नमः इते गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः इते गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः कर्तव्य सिंह शुभ अन्न प्राशन सत्य नारायण भुजंगं नमो पुण्यं भवन्तु उदिब्रुवन्त नमो पुण्यं भवन्तु उदिब्रुवन्त नमो पुण्यं भवन्तु उदिब्रुवन्त ओम पुण्यं इति गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः इति गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः इति गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः कर्तव्ये सिंह शुभ अन्नप्राशन सत्यनारायण भुजंगं नमो रिद्धिं भवन्तु उदिब्रुवन्त नमो रिद्धिं भवन्तु उदिब्रुवन्त नमो रिद्धिं भवन्तु उदिब्रुवन्त ओम ओम रिद्धदाम इति गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः इति गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः इति गंधपुष्य ब्राह्मणेभ्यो नमः कर्तव्ये सिंह शुभ अन्नप्राशन सत्यनारायण भुजंगं नमः षष्ठी भवन्तु उदिब्रुवन्त नमः षष्ठी भवन्तु उदिब्रुवन्त नमः षष्ठी भवन्तु उदिब्रुवन्त ओम षष्ठी ओम षष्ठी ओम षष्ठी ओम शम ओम स्वस्ति ओम सूर्य समजम काल संधि भूतान हस्तम प्रावण दीक्षति भूमि राकाशन कचरामरा ब्राह्मण शासन मस्ताय मिय कल्पेतु शंख चक्र धरं विष्णु दिविवं कृतवाससन प्रारंभे कर्मणां विप्र ओम विष्णु विष्णु नमः फाल्गुने मासे शुक्ले पक्षे प्रतिपत्तिधौ काश्यप गोत्रस्य श्रेया सल्दार आशिष्य शुभ अन्नप्राशन सत्यनारायण भुजंगमहं नमो विवस्वते ब्रह्मण्य भास्वते विष्णु त्रिदशे जगत सावित्री सुचय सावित्री कर्मदायिने शुभ अन्नप्राशन सत्यनारायण भुजकर्मणे भवन् मंगल स्वामी तद्दोष प्रसवनाय श्री विष्णुर चरणमहं करिष्ये ओं हां हिं स्थिर भव ओं इदे गंधवत आधार सत्ता कमलासना ओई नम इदे गंधवसे अधिपताय श्री विष्णुवे नम इदे गंधवसे तत्संप्रदानाय ब्राह्मणाय नम सुप्रक्षितमस्त ओम विष्णु पुनातु विष्णु विष्णु नामाद्य फाल्गुने मासे शुक्ले पक्षे त्वदिवर्तिथो वाच्यव गोत्रस्य श्री भोलानाथ देव शर्मण शुभ आसन उपवेशे सत्यनारायण पूजो कर्माणि नमो विवस्वते ब्रह्मण्य भास्वते विष्णु त्रयोदश जगत सावित्री सुचय सावित्री कर्मदायिनी शुभ अन्नप्राशन सत्यनारायण पूजो कर्माणि भवन्तु मं करिष्यामि तद्दौष बसवानाय श्री विष्णुर चरण मंगलिष्ये हृदयं हृदयं भों नं शीतलं शीतलं मस्तके गं नमः चक्षुरे नमः नाशतनुषुतरं नमो मुक्ते गं नमो कर्णे महाकर्णाय नमो भूषात् ओम बाहुते गं नमो उरुते गं नमो नाभिते गं नमो कंठे गं नमो हृदय गं नमो लिंगे गं नमो पादुर्गं नमो सुदं मस्तके भूमिते सुता आसने गं नमो ओम ह्रीं गं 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 स्वाहा ओम हृदयं बुष्यं ऋषिधरं हरण्यं विधि वित्रायं सदा ओम हस्तायं विद्यवारशनं ओम हृदयं भूं ऋषिधर गंडं मुखदं ऋषिनाश ओम कपालं नमो शीतलं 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 मस्तके ओम पक्षाहा ओम इदे गंधपुष्य विघ्ननाश गणेशाय नमो पाद्यं विघ्ननाश गणेशाय नमः ईदमर्गं विघ्ननाश गणेशाय नमः सचंदन बिल्लपत्रं विघ्ननाश गणेशाय नमः सुगंधं विघ्ननाश गणेशाय नमः गंध पुष्पं विघ्ननाश गणेशाय नमः अस्मन् जलं विघ्ननाश गणेशाय नमः
পুনরস্মজলম বিঘ্ননাশায় গণেশায় নমঃ তাম্বুলং বিঘ্ননাশায় গণেশায় নমঃ বিঘ্ননাশে হেরম্বম প্রণমম একাদন্ত মহাকায় লম্বুধর গজন্ডং বিঘ্ননাশে হেরম্বম প্রণমম বিঘ্ননাশি ইয়া তৃষ্টাই অত্র তৃষ্টমৌজা কুরু জ্ঞাননামি সচন্দন বিল্লপত্রঙ্গ শোভকরণ সহাগো আমান্য নবিদ্যায় গাং গণেশায় নিবেদামি শোভকরণ সহাগো আমান্য নবিদ্যাং গাং গণেশায় নিবেদামি ঈদে গন্ধবিষে শিবাদি পঞ্চ দেবতাভ্য নমঃ পাদ্যং শিবাদি পঞ্চ দেবতাভ্য নমঃ ঈদমর্গং শিবাদি পঞ্চ দেবতাভ্য নমঃ সচন্দন তুলসী পত্রং শিবাদি পঞ্চ দেবতাভ্য নমঃ ঈশ গন্ধং শিবাদি পঞ্চ দেবতাভ্য নমঃ গন্ধ পুষ্পং শিবাদি পঞ্চ দেবতাভ্য নমঃ अस्मिन् जलं शिवादि पंच देवताभ्यो नमः पुनरस्मजलं शिवादि पंच देवताभ्यो नमः ताम्बूलं शिवादि पंच देवताभ्यो नमः शिवादि पंच देवताभुजं मां कामस्य शिवादि पंच देवता या तिष्ठै अत्र तिष्ठमोभुज कुरु ज्ञाननामि स्वचन्दन तुलसीपत्रं शुभकर्ण सुहागो अमन्य नवेद्यं शिवादि पंच देवता निवेदामि शुभकर्ण सुहागो नवेद्यं पंच देवता निवेदामि ঈদে গন্ধবিষে নম শ্রী বিষ্ণুবে নম পাদ্যং শ্রী বিষ্ণুবে নম ঈদমর্গম শ্রী বিষ্ণুবে নম সচন্দন তুলসীপত্রং শ্রী বিষ্ণুবে নম গন্ধং শ্রী বিষ্ণুবে নম গন্ধপুষ্পং শ্রী বিষ্ণুবে নম আস্মনি জলম শ্রী বিষ্ণুবে নম পুনরাস্মজলম শ্রী বিষ্ণুবে নম তাম্বুলং শ্রী বিষ্ণুবে নম শ্রী বিষ্ণু প্রীতিকাম শ্রী বিষ্ণু ইয়া তৃষ্ট অত্র দৃষ্টমোবুজা কুরু জ্ঞান নামে ঈদে গন্ধবিষমস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ পাদ্যং মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ ইদমর্গম মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ সচন্দন তুলসীপত্রং মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ ঈশ গন্ধং মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ গন্ধপুষ্পং মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ আস্মনি জলম মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ পুনরাস্মনি জলম মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ স্নানীয় জলম মস্যাদি দশ অবতারেভ্যো নমঃ মস্যাদি দশ অবতারে পুজং মহং কামস্য মস্যাদি দশ অবতারে या तिष्ठै अत्र त्रिष्टमोभुजा कुरु ज्ञान नामे इति गन्धपुष्पि इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः पाद्यं इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः ईदमर्गम इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः सचन्दन तुलसीपत्रं इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः गन्धं इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः गन्धपुष्पं इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः अस्मि जलम इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः अस्मि जलम इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः ताम्बूलं इन्द्रादि दशदीपालेभ्यो नमः इन्द्रादि दशदीपालेभ्यो मङ्गलवाणी ईदे गन्धपुष्पे तस्मै श्री गुरुवे नमः पाद्यं तस्मै श्री गुरुवे नमः ईदमर्गं तस्मै श्री गुरुवे नमः सचन्दन तुलसीपत्रं तस्मै श्री गुरुवे नमः एष गन्धं तस्मै श्री गुरुवे नमः गन्धपुष्पं तस्मै श्री गुरुवे नमः अस्मनि जलं तस्मै श्री गुरुवे नमः पुनरस्मि जलं तस्मै श्री गुरुवे नमः चानियो जलं तस्मै श्री गुरुवे नमः अखण्डमण्डलाकारं व्यक्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं जन तस्मै श्री गुरुवे नमः अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुमीलितं जन तस्मै श्री गुरुवे नमः गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुमहेश्वरं गुरुणं तावदेवावनं परमेश्वर ईदे गन्धपुष्पं नारायणाय नमः पाद्यं नारायणाय नमः ईदमर्गं नारायणाय नमः सचन्दन तुलसीपत्रं नारायणाय नमः ईशु गन्धं नारायणाय नमः गन्धपुष्पं नारायणाय नमः अस्मनि जलं नारायणाय नमः पनाथ जलं नारायणाय नमः देवं नारायणाय नमः सर्वमङ्गलमङ्गल शिवे सर्वार्थ साधिके शरणत्वं बके गौरी नारायणी नमस्ते ईदे गन्धपुष्पे भगवते श्रीसूर्याय नमः पाद्यं भगवते श्रीसूर्याय नमः इदमर्गं भगवते श्रीसूर्याय नमः सचन्दन बिल्लपत्रं भगवते श्रीसूर्याय नमः एष गन्धं भगवते श्रीसूर्याय नमः गन्धपुष्पं भगवते श्रीसूर्याय नमः अस्मनि जलं भगवते श्रीसूर्याय नमः पुनरस्मि जलं भगवते श्रीसूर्याय नमः ताम्बूलं भगवते श्रीसूर्याय नमः जवाकुसुमशङ्काशन कश्यप ब्रह्माद्युति दन्तारि सर्वपापघ्नो पुनः तस्मै दिवाकरम् सचन्दन बिल्लपत्रं शोभकर्ण स्वागो नैवेद्यं भगवते श्रीसूर्य निवेदामि शोभकर्णं स्वागो नैवेद्यं भगवते श्रीसूर्य निवेदामि गन्धं भगवते श्रीसूर्यं मिष्टिदम्बायं भगवते श्रीसूर्य निवेदामि ईदे गन्धस्य सर्वेभ्यो देवेभ्याय नमः ईदे गन्धस्य सर्वेभ्यो देवेभ्याय नमः
বিষ্ণু তদ বিষ্ণু পরমত ওম নারায়ণ পরাক্ষরা নারায়ণ পরাবেদা ওম রাম নারায়ণ মুকুন্দ মধুসূদন দন্তঘাত তারিণী দীর্ঘ সার কমশিলম ঘৃতপ্রয় নারায়ণং রুদ্রায় নম নিত্র নারায়ণং সীতরং সীতরং নারচৈব নারোত্তম সত্যং জয়ং রুদ্রায়ং সরস্বত্যায়ং সত্যায় নমঃ রুদ্রায়ং শতরং তুলিশবত্রং নারায়ণায় নমঃ নরসর সর্বশক্তি তুলসীপত্রায়ং ঘৃতপ্রয় দিব্যতায়ং ভগবান নারায়ণায় ওই নমঃ ওম ইদে গন্ধবস্যং ভগবান নারায়ণায় নমঃ পাদ্যং ভগবান নারায়ণায় নমঃ ঈদমর্গং ভগবান নারায়ণায় নমঃ সচন্দন তুলসীপত্রং ভগবান নারায়ণায় নমঃ সুগন্ধং ভগবান নারায়ণায় নমঃ গন্ধবস্যং ভগবান নারায়ণায় নমঃ अस्मनि जलम भगवान नारायणाय नमः पुनरस्मि जलम भगवान नारायणाय नमः तम्बुलं भगवान नारायणाय नमः भगवान नारायणं भुजंगं यातिष्ठै अत्र तिष्ठं भुजा कुरुज्ञान नामे सचन्दन तुलसीपत्रं शोभकर्ण स्वाग नैवेद्यं भगवान नारायणं निवेदामि शोभकर्ण स्वाग नैवेद्यं भगवान नारायणं निवेदामि सचन्दन तुलसीपत्रं गन्ध सुगन्ध जुक्तायं खंड फल जनित नाना लाड्डुकाय सन्देश मिष्टि दुधि नाना द्रव्यायं भगवान नारायण निवेदामि भगवान नारायण निवेदामि सचन्दन तुलसीपत्रं गन्ध सुगन्धं युक्तं मधुनित्रायं घृतप्राय नाना रम्भाय इक्षर समुद्रं रम्भायं भगवान नारायण निवेदामि सचन्दन नन्दवशं मुखा भगवान नारायण निवेदामि नाना सिन्नमुस्त्रायं सिन्निकायं भगवान नारायण निवेदामि सचन्दन तुलसीपत्रं अनार्थ कपूर भाषित अनार्थ जलं भगवान नारायण निवेदामि सचन्दन तुलसीपत्रं गुब्बाक सहित कपूर भाषित ताम्बूलं भगवान नारायण निवेदामि सचन्दन तुलसीपत्रं गन्ध सुगन्धं सुतायं भगवान नारायण निवेदामि गंधभूषण गंध सुगंध युक्तायं नाना पंच फल अमान्य फलं ज्वलं भगवान नारायण निवेदामि गुब्बाक सहित ताम्बूलं भगवान नारायण निवेदामि सचन्दनं भगवान नारायण निवेदामि এটা পূর্ণপত্র দিয়ে লিখবো চাল দিয়ে আলু টালু দিয়ে খুচরো পয়সা দিয়ে ওম নিদায়ং ঋদ্ধহরণং হৃদায়ং নিধায়ং বিশুদ্ধং হৃত্রায়ং ভগবান নারায়ণ নিবেদামি ओम नित्यं विशुद्धं सत्यं जयं ओम इदे गन्धवशंगं गृहलक्ष्मी नम पाद्यं गृहलक्ष्मी नम ईदमर्गं गृहलक्ष्मी नम सचन्दन बिल्वपत्रं गृहलक्ष्मी नम एष गन्धं लक्ष्मी देवाय नम ओम पाद्य पाद्यलाय भूषितं लक्ष्मी देवाय निधायं भगवान नारायणं नारायणं सहित लक्ष्मी देवायं वनत्राय ओम नित्यभजनं नित्यायं कर्म लक्ष्मी सिद्धायं नमो नमः नम लक्ष्मी देवायं यागच्छै यातिष्ठ अत्र तिष्ठ मौजा गुरु ज्ञानामि ईदे गन्धभूष गन्धायं भगवान नारायणाय नमः आद्यं भगवान नारायणाय नमः इदमर्गं भगवान नारायणाय नमः सचन्दन तुलसीपत्रं भगवान नारायणाय नमः गन्धभूषं भगवान नारायणाय नमः जलं भगवान नारायणाय नमः पुनरस्मि जलं भगवान नारायणाय नमः ताम्बूलं भगवान नारायणाय नमः नारायण नामस्कृतं मित्राय भगवान नारायणं प्रणवाय नारायण यागच्छ यातिष्ठ अत्र तिष्ठ मौजा गुरु ज्ञानामि नारायणं प्रणवावनं विद्यायं भगवान नारायण शीलसन्तायं भगवान निवेदामि सवकर्ण साग नैवेद्यं भगवान नारायणं निवेदामि नारायणाय नमः नारायणं नमस्कृतायं भगवान नारायणाय नमः वनस्पति देवता वै धूपा वै देवाय नमः ओम रसत्तल देवा वै दीपा वै नमः ओम धूप दिव्या वै नमः ओम दीप साधना ओम दीपा वै नमः
ভালোই তো আর মেলা ওম গন্ধ গন্ধ পুষ্পায় ওম নারায়ণ নমস্কৃত্যং নরচৈব নরোত্তমং দেবীং সরস্বতী ততোজয় ব্যাসম প্রণমঃ নারায়ণ সত্য ভগবান দুঃখ দারিদ্র খণ্ডিবে ভবে পরিত্রাম প্রণমঃ লক্ষ্মীপতি সর্বসিদ্ধি দাতা সতী সাবিত্রী বন্দী গায়ত্রী বেদমাতা চন্ড সূর্য গ্রহ তারা বন্দী দীপাল বাস বরুণগ্নি যমরাজ কাল তিনয়নি তার বন্দিলাম চরণ বিদমাতা সরস্বতী লইলাম শরণ বন্দিলাম করযোগে পদ কমলা বৃন্দাবনে বন্দিলাম রাধা শক্তি আর ছোট বড় প্রতি আমি করি নিবেদন সত্যের পাশালি কিছু করহ শ্রবণ সে রূপেতে সত্য সেবা প্রচার হইল নারায়ণ মন্দিয়া কৈশোর বিবারণ একদিন নারায়ণ বৈকুণ্ঠ ভুবনে লক্ষ্মী সেনে বসেছিল রত্ন সিংহাসনে বিষ্ণু বলে শোনো প্রিয় বচন আমার কলিযুগে সত্য সেবা করিব প্রচার এতে শুনে আলোক করিস আপার কিরূপেতে সত্য সেবা কহ বিবরণ করিলে সত্যর সেবা কিংবা কার্য হয় সে কোন দেবতা হয় কয়ে শনিশ্রয় লক্ষ্মীর বচন শুনি কয় নারায়ণ কহিব তোমাকে আমি শেষরূপ বচন শত নামের মাঝে হয় সত্যের এক নাম জপিলে খণ্ডিয়ে পাপ পুণ্য মনস্কাম ভরত দাস মহামণি প্রচার করিল বিজ্ঞ আদি মুনিগণে যতনে সেবিল সত্য যুগে তবনে সেবার প্রচার শ্রবণে শুনিয়া আলো করিছে আবার সত্য যুগে সেবিলন যত মুনিগণ প্রচার হইল পূজা এতেন ভুবন চন্ড সেন মহারাজ ছিল চন্ড বংশে দাপরে করিল পূজা মনের হরষে কলিযুগে সেই পূজা করে প্রচার মনস্কাম সিদ্ধি হয় পুণ্য মনস্কাম লক্ষ্মী দেবী শোনে প্রভু হইল বিদয় ধরিয়া ব্রাহ্মণের বেশ মত্ত লোকে যায় যে দাদা হইতে চায় দৈবিক গঠন পথেতে মিলিলে এক দারিদ্র ব্রাহ্মণ সদানন্দ নাম তার কাশীপুরে ঘর কোন উপচারে ব্রাহ্মণের কথা শুনে কয় নারায়ণ কহিব তোমাকে আমি পুজোর ভীষণ সহসের আটা কিংবা আত্মবিধি করি কাঁথা রুদ্র সহসের লম্বা সোয়াগুড়ি সহসের ইক্ষুর রস সেবারি প্রমাণ সোয়াগুড়ি গোয়া লাগে সোয়াগুড়ি পান সহসে সমন যাতে পারে মুদ্রাতে প্রমাণ নাই দায়ে সন্ধ্যাকালে ডাকি আনিবে বন্ধুগণ কুল পুরোহিত আর যথেকে ব্রাহ্মণ নানা জাতি পুষ্পে দেবে তুলসী আর চন্দন কৃষ্ণ মন্ত্রে পূজা করবে ব্রাহ্মণ শেষে নানা উপচার একত্রে করিয়া রাম্ভা পাত্রে লোকে দেবে বিধারিয়া লঘু গুরু ভেদ নাই শত দেবস্থানে লইবে প্রসাদ সবে চিত্র মনে ব্রাহ্মণ ক্ষত্রিয় বৈশ্য শূদ্র চার জাতি সত্য নারায়ণবতী করিবেন ভক্তি এতে কহিয়া প্রভু করিল গমন ভিক্ষা করে নিজে গিয়ে চলিল ব্রাহ্মণ প্রাণ মনে করে পূজা নানা উপচারে বন্ধুগণ লয় দিতে সত্য সে বাগারে ভক্তি ভাবে পূজা করে সত্য নারায়ণ প্রণতি করিয়া বলে কাকুতি বচন নম নারায়ণ দেব নিরঞ্জন অগমনি কুমসার গুরুর বাহন কস্তুরী ভূষণ কোমল কোমলা যার আদি বঞ্চনন ভাবনুক্ষণ অখিলে ভুবনপতি তেজি অগগন তরিতে গগন আসন কর স্থিতি তোমার চরণ সেবে দেবগণ সদাই শর্ম লইয়া মনুষ্য শরীরে বুঝিব তোমারে কোন উপচার দিয়া শুনি আখি কৃষ্ণ প্রভু নারায়ণ অনাথ জনাদ বন্ধু কাতর হইলাম স্মরণ করিলাম তারা অভাব সিন্ধুর নিজের চবন শুনি নারায়ণ হইল দৃষ্টান শঙ্খ হরি জয়ধ্বনি রমণী ভগবান নারায়ণ ভগবান ভগবান নারায়ণ ভগবান নারায়ণ পুজোকর্মা ভবন্ত কাঞ্চন মূল্যায় নম ঈদে গন্ধে শোধিমতায় শ্রী বিষ্ণু ভে নম ঈদে গন্ধে তার সম্প্রদানায় ব্রাহ্মণায় নম শুক্র ক্ষিতমস্তুম বিষ্ণু প্রণাত বিষ্ণু বিষ্ণুরাম তৎসাদ্য
ফাল্গুনে মাসে শুক্লে পক্ষে প্রতিবাত্তিধৌ কাশ্যপ গোত্রস্য শ্রেয়াস শুভ অন্নপ্রাশন সত্যনারায়ণ ভুজঙ্গং দক্ষিণামে তৎকাঞ্চন মূল্যং শ্রী বিষ্ণু দৈবদং যথা সম্ভব গোত্র নামনি ব্রাহ্মণায় ভং দদানি ময় তৎকর্ম ভগবত শ্রী বিষ্ণুর চরণে সমর্পিতমস্তু প্রিয়তাং পুণ্ডরিকাক্ষ সর্ব যোগে সরহরি তস্মিন তুষ্ট জগৎ তুষ্ট পিনিতে পিনিতাম জগৎ অজ্ঞানাৎ যদি বা মহাৎ পশ্যবিত ধরস্যিত শরণাৎ দেবতার বিষ্ণু সম্পূর্ণস্তাৎ কৃতস্তুতি যতুং সংগকিতং কর্ম জানতা প্রাপ্য জানতা তৎসর্বনামান কীর্তনাৎ নমঃ শ্রী হরি নমঃ শ্রী হরি নমঃ শ্রী গচ্ছায়ং গিরিবিত্রায়ং অর্ধ গুরু সদরং সদরং সদাম্যহং ওম ময়ং ক্লিং কায় কৃষ্ণ গোবিন্দায় নমঃ কৃষ্ণ দীনবন্ধু জগৎপতে কবিষু কবিকান্ত রাধাকান্ত নমস্তুতে সর্বমঙ্গলমঙ্গল শিবে সর্বার্থ সাধিকে হরে নমঃ বাকি গৌরী নারায়ণ নমস্তুতে দেবাও কুসুম সংকাশন কাশ্যপ মহাদুতি অন্তরে সর্ব পাপ গ্রহ দর্শন দিবাগ্রম গঙ্গা গীতা ওম হরি ব্রহ্ম বিদ্যা চন্দ্র মুক্তি ঘিনি একটু সবাই একটু ঘরের থেকে বাইরে ঘরটা আটকা দাও প্রসাদ খাবি।